अउ उहें बलौदाबाजार के सिमगा ग्राम दरचूरा के सरपंच के खिलाफ ग्राम के पंच मन मोर्चा खोल दिए हे। ग्रामीण अउ पंचगण के शिकायत हे के ग्राम पंचायत दरचूरा के सरपंच तानाशाही रवैया अपनावत हे। पंच मन के कहना हे के गांव के कोनो भी विकास कार्य ल लेके पंच मन ले पूछे भी नइ जावय अउ लेटर पैड म खुद साइन करके मनमाना तरीका ले पइसा निकाल के गबन कर दिए जाथे। अब तक गांव के विकास कार्य बर बहुत से प्रस्ताव हो चुके हे, पइसा भी निकल चुके हे, मगर कार्य 0 प्रतिशत म हे। यही सब विषय ल लेके ग्राम दरचूरा के उप सरपंच सहित 16 पंच मन मिलके सीओ अउ एसडीएम के तीर जाके सरपंच के खिलाफ अविश्वास प्रस्ताव प्रस्तुत करिन। शिकायत किए गए हो आप लोग, आज लिखी शिकायत एसडीएम साहब के पास, तो क्या आश्वासन मिला साहब लोगों के पास? मैं नारायण पाल, ग्राम दरचूरा से वार्ड क्रमांक 15 से पंच हूँ। आज हमन ग्राम दरचूरा से 16 पंच आए हन अउ अपन गांव सरपंच के मनमानी ढंग से जो सरपंची चलाथे, ओकर खिलाफ एसडीएम और सीओ साहब ला ज्ञापन सौंपे हन कि ये हमर सरपंच के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए हन कि हमर गांव के समस्या के निराकरण नहीं होय तो ये सरपंच ला हटा जाए। कोई पंच के सुने नहीं और मनमानी ढंग से काम कुछ नहीं हो रहा है और पूरा आहरित आहरित करके दबावपूर्वक प्रस्ताव भी नहीं होय, ओकर प्रस्ताव में अपन कैसे करके पूरा आहरण कर देथे। 14वें वित्त, 15वें वित्त और अपन गौण खनिज के पैसा ला पूरा दुरुपयोग करे हे। बहुत से बहुत ज़्यादा पैसा निकल गए हे और कार्य देखबे तो कुछ नहीं है। जगह जगह प्रस्ताव लेथे, लेकिन काम नहीं होय और पैसा आहरित होके निकल जाथे। और ओकर ऐसे तानाशाही रवैया है कि ओकर बेटा और ओकर बहू जेन आंगनबाड़ी में कार्यकर्ता है, ओकर पूरा अपन जो रोजगार गारंटी के ओमा हाजिरी डले है और पैसा निकाले है और जेन दिन काम भी नहीं चले, उहू में ओकर मास्टर रोल से पैसा निकले है। ऑनलाइन में देखत हन त ऐसे ढंग से सरपंच के और गांव विकास कार्य कुछ नहीं है, पैसा ज़्यादा निकल गए है, पूरा खाड रहे। गौठान के काम है, कोई ल पूछे नहीं, कोई मेरन के काम बताबो, वार्ड के समस्या लेके जाबो, कुछ नहीं कराए। यही सेती ओकर से हमर विश्वास हट गए कि ये सरपंच हमर गांव के लायक नहीं है। तो हमन 16 पंच आज अविश्वास लेके सीओ साहब से आए हन और हमला उम्मीद है हमर देश के न्यायपालिका से कि जरूर न्याय मिलही और सरपंच के खिलाफ कड़ी कार्रवाई करही, यही उम्मीद के साथ। साहब लोग ज्ञापन सौंपे हैं। मैं ग्राम पंचायत दरचूरा के उप सरपंच हूँ। सरपंच जो भी काम करथे न, त अपन मनमौजी करथे, आहरण भी करथे, तेला कोई पंच की जरूरत न, उप सरपंच से मतलब कि वह अपन जबरदस्ती करथे। गौठान में काम किया तभो कोई सरपंच ले नहीं, पंच ले पूछे, ना उप सरपंच ले पूछे। और मैं ह जेन करना तेन कर ले, मोर मर्जी चलही, ऐसे कि पूरा पंच मीटिंग होथे तब बोलथन कि ऐसे ऐसे बात, पैसा निकले है, तो पैसा निकले तो तभो तो का करना है, तोर नहीं चले, मोर चलही। और कोई भी काम करथन न पंच से मतलब, न उप सरपंच से मतलब, मोर लेटर पैड काफी है। ऐसे टाइप के वह पूरा धमकी दे दुआ के करवाए थे काम ला। और मीटिंग में घला ऐसे कोई भी पंच बोलही ना तो ओकर जवाब नहीं देवय, वही धमकी वाले बात करथे, जेन करना तेन कर लो, ऐसे टाइप। ग्राम दरचूरा से पुष्पा पटेल बोलत हूँ, पंच वार्ड नंबर से बोलत हूँ। हमर गांव में ग्राम पंचायत के बैठक होथे, तो जो हमर सरपंच हे, वो ह बैठक रखथे, तो कुछ भी चीज़ ला बोलथे, जैसे कंक्रीटिंग काम हे, बोर के काम हे, हमर मन कना वो काम ला करवाथे। और बोलथे कि बोर ह अमुक जगह होही कि 9 वार्ड में होही, वो बोर ला करवा देथे अपन वार्ड में, या वो कोई दूसरा जगह करवा देथे। और जैसे कंक्रीटिंग पैसा निकलथे, ओला हमन पूछथन कि कतका कतका के लागत आहे, तो मोला कोई मतलब नहीं, कोई वास्ता नहीं तुहर से, मैं नहीं बताऊँ, काबर मैं हिसाब किताब बताऊँ, बिल मांगथन तो काबर बिल दूँ, ऐसे कहिके बोलथे। और जैसे पंचायत में पूछथन कुछ भी चीज़ ला, तो जो हमर गांव के सरपंच हे, वो ह गाली गौतान भी करथे, जब भी होथे। सांप के